यदा पमुंगा फाजल में दारब गनी मन्नान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी नन्नो मानिया किची दस्तूर चारावान दी नन्नो मानिया किची दस्तूर चारावान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी यनन पदी महफल दा बरकत बारान वरीगी यनन पदी महफल दा बरकत बारान वरीगी दिल तमालाइक नंदा आसमान नरा कुजीगी दिल तमालाइक नंदा आसमान नरा कुजीगी ये नवायम दजाना ये नवायम दजाना प्री गवाह हदीस कुरान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी नन्नो मानिया किची दस्तूर चारावान दी नन्नो मानिया किची दस्तूर चारावान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी खत्म बुखारी दा हदीस दा जानान दी शेखुल हदीस मौलाना इदरीस कदरदाना शेखुल हदीस मौलाना इदरीस कदरदाना जमुंग दजड़गी सर्द ढेर पमुंगा बांध गराना जमुंग दजड़गी सर्द ढेर पमुंगा बांध गराना जड़ून तानिज दिलो ये जड़ून तानिज दे पदी दुनिया दर इंसान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे नन्नो मानिया किची दस्तूर चारावान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे यमन पाशान गर किची दन मर पाशान रोखाना दबा कट के यनन पाशान गर चिदी दन मर पाशान रोहाना स्ताड़ बामीना शिपा सिफत ददवी लबाना स्ताड़ बामीना शिपा सिफत ददवी लबाना शेखुल हदीस मौला मौलाना फकीर से कदरदान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे नन्नो मानिया किचे दस्तूर चारावान दे खत्म बुखारी दा हदीस दा जानान दे
ختم بخاری دا حدیث دا جانان دی یا مفتی حسن جان صاحب یو گل دا پسرلی دی مفتی حسن جان صاحب یو گل دا پسرلی دی رب دی عمر ورکلی دا بے حدا کمالی دی رب دی عمر ورکلی دا بے حدا کمالی دی دوی زمون د زړه نوری نظر نوری چشمان دی ختم بخاری دا حدیث دا جانان دی ختم بخاری دا حدیث دا جانان دی نعمانیا کی چی دستور چراغان دی ختم بخاری دا حدیث دا جانان دی ختم بخاری دا حدیث دا جانان دی مولانا اقبال صاحب یو گل دی دا گلاب یا مولانا اقبال صاحب یو گل دی دا گلاب خدایت یہ تلری بدین بندی سیراب خدایت یہ تلری بدین بندی سیراب یا مولانا اقبال صاحب یو گل دی دا گلابا مولانا اقبال صاحب یو گل دی دا گلابا خدایت یہ تلری پدین باندی سیرابا خدایت یہ تلری پدین باندی سیرابا دوی کړي نظامت جامعی مخلص انسان دی ختم بخاری دا حدیث دا جانان دی ختم بخاری دا حدیث دا جانان دی نعمانیا کی چی دستور حنفی ما زایم مسلم جان نقش بندی کلک حنفی ما زام مرداد پیر صاحب مفتی گوہر علی ما زام مرداد سیاستا یا بل پسیاست مستر قائد فضل الرحمن دی ختم بخاری